त जय जोहार संगवारी मन, मोर नाम है सोनू और स्वागत है आप मन के मोर एक अउ नवा ब्लॉग म। त संगवारी मन, हमन एक बार फिर से आ गए नैला दुर्गा पंडाल 2025 म। और देख सकत हा, बहुत हद तक यह बने के, तैयार होए के शुरू हो गए हवय, मगर कतना परसेंट बाकी हे और पिछले बार जब हमन आए रहेन तो कतना परसेंट बने रहिस हे और ये बार म का का बन गए हे, सारा कुछ आप मन ल बताबोन। बस आप वीडियो में बने रहो, वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक और चैनल सब्सक्राइब कर दहा। चला फिर शुरू करथन वीडियो ला। त संगवारी मन देख सकत हा, हमन आ गए हन नैला दुर्गा पंडाल 2025 म, और देख सकत हा लगातार एमा कार्य चलत रहिस हे, जेकर कारण से यह देख सकत हा पूरा ये मंदिर के स्वरूप ले बर शुरू हो गए हवय। और एकर ऑफिशियल हाइट जो बताया जाथे 140 फीट ऊंचा है, देख सकत हा कतना ऊंचा है ता, और चौड़ाई भी लगभग 150 फीट बताया जाथे एकर। और जे मंदिर के तर्ज में बनत हे, यह म्यांमार के श्वेत मंदिर बताया जाथे, ओकरे देख सकत हा पूरा सफेद सफेद एमा स्ट्रक्चर बने हवय। और देख सकत हा ये मन भी बना बना के रखे हे। आज थोड़ा सा मौसम खराब है, पानी वानी गिरा, तो ओकर वजह से कार्य नहीं चलत हे। बाकी बहुत जल्दी देख सकत हा ऊपर के तीन लाइन बचे, तो ओला भी कंप्लीट कर लिया जाही। ओकर अलावा कुछ और सजावट के कार्य रही, ओला भी बहुत जल्दी पूरा किया जाही। संगवारी मन, एकर लोकेशन वगैरह देख सकत हा, त ये जांजगीर से नैला जाए वाले रोड में स्थित हवय। त आप मन ला कोई खोजे के जरूरत नहीं है। जैसे मेन रोड में हा जांजगीर से नैला जाए वाला स्टेशन रोड में, वैसे आप मन ला यह जगह मिल जाही। त संगवारी मन, फाइनली हमन आ गए हन ये अंदर म, और देख सकत हा यहाँ पर भव्य पीछे म माता जी के मूर्ति बनत हवय, जेकर हाइट लगभग 35 फीट बताया जाथे। अउ कैमरा में तो आप मन ल दिखा सकत हव, बाकी आँख से मैं देख के आप मन ल बतात हव कि रंग पुताई कार्य चलत हे, एमा भी पेंट वगैरह होत हे, भव्य मूर्ति बनत हे बहुत बड़े। और देख सकत हा स्टेज में भी देख सकत हा एती बर सजाए के काम शुरू हो गए हे। और पंडाल में भी देख सकत हा अलग-अलग यहाँ पर यही लग गए हवय, कपड़ा उपड़ा लगा के एला भी सजाए जात हे, देख सकत हा। तो बहुत ही सुंदर नज़ारा दिखी बने के बाद म। तो संगवारी मन, ये वीडियो में आप मन ला नैला दुर्गा पंडाल 2025 के ब्लॉग दिखाए हन। चला मिलथन अगले नवा वीडियो के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ और जय दुर्गे माँ।